तो भाई ये नौबत तबे आवे, इतना लोग बारिश में भीगते हुए परवाह ना करते हुए इतना जो यहाँ जुटल है, तो ये समस्या के तबे आवे जब हमार जिंदगी में कोई भूचाल आवे और वास्तविकता लगे। आज यदि हमने अपन अधिकार के लेके नहीं जागबा, आज यदि हमने अपन हक के लेके जानकारी नहीं रखबा, तो आने वाला 20-25 साल ऐसा नहीं तो कि धीरे धीरे आहिस्ते आहिस्ते हमने खत्म हो जाए। कैसे देखिले এটা बोकारो जिला लगे तो हनिकरे जिला में Bokaro steel limited power plant है ना, सॉरी प्लांट, बोकारो प्लांट से बोकारो जिला ही है ना बीएसएल। आज हम कई लोग अथी लोकल बोकारो स्टील प्लांट जरा हमने बीएसएल कहा सेल का इकाई लगाए, आज मोटा मोटी 30,000 से ज्यादा एकड़ मतलब 84 गांव के लोग के जमीन लेना है। 84 गो गांव मुझे पता है ना, हमरा पूजा है तो नहीं अपना आपूस कुटुंब नहीं हतो 84 गांव। आओ 2-3 को तो गांव जेबे करा, एगो निजे बाप घर, एगो ससुर घर, एगो मौसी घर, एगो फुआ घर और एगो तो बढ़िया दीदी खानदान आप दीदी घर, इतने गांव जाना तो 84 टा गांव हमरा बोकारो जिला हमरा के लागले एक समय ऐसे 50 साल पहले, ऐसे 60 साल पहले 84 गांव हमरा लोग के लागले। वो गांव के लाइन जैसे दुनिया देखा इतना सुंदर सुंदर खेत है, बारी है, टायर है, तैसने एक समय खेत में रोके धान रोपल थी। आज एक गांव ठीक से नहीं बात चला है। तो सही नहीं यार, जन स्थिति जन दशा भई गले बोकारो कर सेल कर संगे 84 गो गांव के हटाए दिलाए। यदि आज नहीं जागभा तो चंदन क्यारी हेतै कि नहीं? आज यदि नहीं जागभा तो चंदन क्यारी है हाल हेतै कि नहीं? हेतै कि नहीं? जैसन दामोदर नदी कर उपारे कोयला पावा जाए तो सभी जाना है, तोनी करो आपस कुटुंब हो जमा डबा जहाज चार तो कहीं झरिया तो कहीं पटिया जोड़ा पोखर दुनिया भर के गांव तोनी जाना, तो भूतगड़िया तो भौरा। दामोदर नदी कर उस साइडे कोयला हो और दामोदर नदी कर इस साइडे की हो गैस हो। तोहनी खेले भले अभी नहीं पवाइल हो, लेकिन झारखंड माटी लगो की बहरा तो बखन के नहीं जानो। मुंडे दीवारका भई गलो, पर्वतपुर भई गलो, नयावन भई गलो, अमलाबाद भई गलो, उधर की मिलल है गैस। सिल्फर भई गलो, सुयाडी भई गलो, वो माटी में की है गैस। यानी तो जब उधर कोयला इधर गैस, तो यदि अपन अधिकार के नहीं जानबे तो हुंदे लोग के कोयला के नाम से सारा जमीन ले लेले, गोटे घाट पर कोड़ी देले, बड़का बड़का डींग मिला देखे पावा ना, भले तोहरा जमीन में कोयला ना है लेकिन छाप तक चढ़ल पर बड़का डींग मिला देखे पावा कि नहीं? एकदम हजारों हजार गांव फोड़ी के खत्म कर दिले, लोग गेला कहाँ गेले क्यों नहीं जाना है। तो सही नहीं हमने कोयला हले कोयला कोड़ के गांव खत्म कर दिले, तोहरा के लिए गैस हो है सकले हर कोनो खनिज हो। तो सही कहते यदि नहीं जानभा अपन अधिकार के नहीं जानभा तो तोहनी करो गांव कभी खाली न पर। और आज चंदन क्यारी मोटा मोटी हमने बोकारो जिला यदि घूरे जब ना तो सबसे देहात और सबसे पिछड़ा क्षेत्र है कि नहीं? चंदन क्यारी आज सबसे देहात और सबसे पिछड़ा क्षेत्र है को चंदन क्यारी। तो भाई आखिर चंदन क्यारी की कमी रहले कि चंदन क्यारी के लोग पढ़ल लिखल ना है, कि चंदन क्यारी के लोग तेज ना है, होशियार ना है, या जितना कमी है चंदन क्यारी आखिर कमी कैसे रहले? नहीं जब 2-3 टर्म से जब विधायक बनल थोन कोका गिला बच के नहीं पा रहो की नाम लगो अमरनाथ विधायक के कारण, ये विधायक के कारण आज चंदन क्यारी के दशा है। अब कैसे से बुझाए दो, चंदन क्यारी भले लोग यहाँ खेते हार जोती के खा है, लेकिन यहाँ करो लोग के बुद्धि है, विवेक है, यहाँ करो लोग पढ़ल लिखल है, यदि ओकरा मौका मिलता है वो बहुत कुछ कर सकल है। अभी हमने पेपर तीन पढ़ा लिए, सोबिन भाटिंडा तो नाम सुनल है, हाँ उधर हमारे मामा घर लगा, उधर मौसी वैसा ला सीता भाटिंडा जाना है ना, की खातिर तोनी भाटिंडा जाया? पिकनिक मनाइले, मांस मुर्गा खाइले, डीजे लेके नाचेले, लेकिन तोहरे चंदन क्यारी दू गिदरे श्यामल महतो और राजकिशोर महतो तोर जाए को पानी दे गिरा है तहां से बिजली बनाए। तोहरे जान भाटिंडा की खातिर जे मांस मुर्गा खाइले, नाचेले, गावेले, ठुमका लगाइले हटे ना, लेकिन तोरे चंदन क्यारी दूगो बेटा छुआए वहां जब पानी तक गिरा है तहां से बिजली नीचे बनाए दलो। बिजली माने की ये जे बोल गिला जा रहा होगो, ई मोबाइल फोन टा जे चार्ज भेबो हो, ई पंखा टा चल हो, सही बिजली टा तोहर चंदन कैरी गिर रे कहां से? जन पानी ले तोने डिगवाजू दहा सही पानी टा से बोल जरा दे। एकर माने चंदन क्यारी लोग बहुत बुद्धि है, बहुत दिमाग है, बहुत पढ़ल लिखल है। बस ढंग के अगर बोले वाला और करे वाला विधायक मिलता है तो बहुत कुछ कर सकता है। लेकिन तोहरा विधायक को का कुछ नहीं क्या पर तो पूछ के बताएंगे, एक सरकार से पूछ के बताएंगे। अरे सरकार से सब पूछ के ही बताए गलो तो तुम विधायक क्या बनले? तो चंदन क्यारी इतना सुंदर जमीन लगाए कि यहाँ माटी से लोग चंदन करता है तो ओकर जिंदगी खुशहाल हो जाए। तो सह खातिर आज चंदन क्यारी के धरती में जितना धन जुटल रहा तो उन्हीं से हमारा निवेदन हटाए रहता है कि आने वाला 2024 में बदलाव करिए। हम बार बार कहलिए चूंकि आधी आबादी के संख्या है ठीक ठाक, आधी आबादी मैंने माए मौसी काकी गिला दीदी गिला भौजी गिला तो अन्यो बड़ी अच्छा संख्या नहीं रहा। एक बात हमेशा याद रखिया, एकनी मोटा मोटी मोबाइल चलाओ, एकनी फटफटी लेके दुनिया घूरो, एकनी जानो कि वोट की लगाए माने नियम कानून की लगाए, इला एकनी बूझो जानो, लेकिन तोहनी घारे रहे, तोहनी घार समरा है, तोहनी खेत बाड़ी समरा है, तोहनी गिदर छुआ समरा है, सही खातिर तोहनी के मौका नहीं मिलो बुझे के कि वोट की लगाए और नेता की लगाए और वोटे माने की लगाए, तो नहीं बुझे के मौका मिलो। तो सही बात की लाज हमने बुझाए ले आयो कि सबसे पहले तोहनी के बुझे वोटे के माने सबसे पहले माए मौसी तोहनी के बुझे। तो काहे बताओ ना महाराज बेटा कतनो बुझो वोटे के माने बेरा डूबल बाद ओकरा यदि ढिड़िया तो की कहिया तो नहीं हमने ढिड़िया कहिया। हाँ इतना दूर तक यदि ओकरा पियाई पड़तो तो कतना भाषण और कतना राशन सब सिराई गेलो और नेतवा के फिर वोट दे के आ गेलो है तो कि नहीं। यानी एकरा वोट से एक दिन पहले मौत खियाई पारली, मुर्गा के हाड़ चबाई पारली, तो ही अपन हिसाब किताब सब हो जेतो और खत्म हो जेतो। लेकिन आज तक तो नहीं सुनला है कि लिपस्टिक टिकली काजर लेके के वोट लेला है। आज तक तो नहीं माई मौसी गिला ये दादी सब सुनल है कि लिपस्टिक दे के कोरोना टाइम वोट लेला है, टिकली दे के कोरोना टाइम वोट लेला है, चूड़ी दे के लेला है। नहीं ना, एकर मने की मेहरारू के कीने ना पारने, एकर मने कि महिला सबके या आधी आबादी के कीने नहीं पारने। सही बात लगे कि ना? बनी के मजाक लगो की पादे चंदन क्यारी बाजार है, सेठ गिला कर दुकान है कपड़ा कर, एक काम कर अगर नौतन भौजी के लुगा किने लेके जाओ, दिन भर लुगा बाजतो, 17 गो रंग 17 गो डिजाइन 17 गो दुकान घूरतो और सांझे बेरा डुबले एगो लेके तो और की कहतो ए जी टाइम नहीं था इसीलिए ले ली, भी हमको पसंद नहीं है। तो सैटी लगे मेहरारू आसानी से बुझाई पड़ता है लोग के ओकरा। 17 गो दुकान देखल बाद बड़का बड़का सेठ कर दुकान देखल बाद ओकरा बुझाई नहीं पारले कि एगो लोगा किने पारले कि नहीं। तो सही खातिर तोहनी के अपन वोट के मतलब समझे। आज जो तोहनी वोट है ना की खातिर दे है नेता बनाए खातिर ना, तोर गिदर अच्छा से पढ़तो कैसे, तोर गिदर आगू लेके नौकरी कैसे करतो, तोर खेती खलिहान कैसे बाँचतो, सही खातिर वोट दे है। और हम तो कहिए कि ईटा नहीं सोचिया कि तुम्हें सबसे सुंदर कौन दिन दिखाया, तोहनी सबसे सुंदर कौन दिन दिखाया जब दिन लिपस्टिक पाउडर लगाया से दिन की लिपस्टिक पाउडर लगाए बाद एखनियो लगाए थो, एखनियो फेसवाश परफ्यूम एखनियो डब तब बहुत लड़का के हम दकादकी करे लगलो, कुछ कोई दिक्कत ना हो, कतनो कोई मेकअप कर 2 घंटा बाद मेकअप सिलाई जाए। यानी तोय अपन बहन गिला मौसी गिला काकी गिला जेठी गिला तोय जे अपन आंगूर थी जे लाल रंग कर नखपालिश लगा है तखन सुंदर नहीं देखा है, तोय जखन अपन आंगूर थी लाल रंग के नखपालिश नहीं ब्लू रंग के स्याही लगाए के वोट दे के आवे हैं सही दिन तो सबसे सुंदर काम करे। तुम्हें पता हो तोर वोट से तोर चंदन क्यारी में वो बढ़िया स्कूल बनतो, तोर वोट से चंदन क्यारी में अच्छा सड़क बनतो, तोर वोट से चंदन क्यारी में अच्छा बिजली है, तोर वोट से चंदन क्यारी में रोजगार के सृजन है। तो सही खातिर यदि के सोचे हैं कि हमें नख पॉलिश की लाल लख लगाए बाद सुंदर दिखाए तो गलत बात। कहीं जन दिन ब्लू रंग लगाए हैं अपन नौकरी सही दिन में दुनिया कर भारत देश कर तो खासकर सबसे खूबसूरत काम करे। अब तोहनी कहबे कि भोटा से हमर की ना मतलब, तो कहलियो सबसे पहले तोहनी के बुझाए कहो अभी सोभी घर गिदर my मौसी गिला तोहनी आधा पेट खाई के, आधा पेट खाई के साग सब्जी बेच के छगरी पठरो मुर्गी बेच के छोटो गिदर गिला के स्कूल पढ़े ले भेजा, पढ़े ले भेजा कि नहीं? तोहनी बड़ी मुश्किल से बारी सब्जी बारी में सब्जी उगाई के छगरी पठरो मुर्गी के डिब्बा गेड़े के डिब्बा बेच के गिदवा के पढ़े ले भेजा, बिटिया के पढ़े ले भेजा। कहे ले वो कहे ले पढ़े ले भेजा, यह खातिर भेजा ना कि बेटिया बेटवा पढ़तै और कोनो एगो छोटो मोटो बेस काम धरतै, यह खातिर पढ़े ले भेजा। छगर के ले नहीं पढ़े ले भेजा, छगर के ले पढ़े ले भेजा की कई गो माई मौसी हा चाहे कई गो हमार दादा काका हा जे गिदर के अपन छागर के खातिर एमए बीए कराए रहला, यह खातिर एमए बीए करा हा कि एगो छोटो मोटो बेस काम धरतै आ जखन बड़ो भई जातै तो हमर बादे ताकि एक दिन को छाड़ी के जाए तो कि हमर बादे हमर छोवा ते अपन परिवार का ठीक से चला। यह खातिर तो सही खातिर लगे अच्छा से वोट देना, एक अच्छा नेता के चुनना ताकि वो जाए के विधानसभा के भीतर, वो जाए के लोकसभा के भीतर हमार बात मिला रखते और हमार आने वाला भविष्य खातिर लड़ाई लड़ते ताकि हमारा आने वाला भविष्य सुरक्षित है। तो थोड़ी तैयार है? चंदन क्यारी तैयार है ना? अरे जितना लोग यहाँ जुटल है ना इतना जाने यदि स्वाभाविक तो क्यों ना क्यों है ना। जैसे दीदी सब आयल है तकर दूगो गोतनी है, दूगो गोतनी कर दूगो पति है, दूगो गिदर है, छह गो है ना। तो से नहीं जितना जान आयल है यदि एक एक जने 10-10 को वोट दिया दलक ना तो हमरा बुझा चंदन क्यारी के नया विधायक बनाए लगे। अब बहुत जन हटाओ कहतो कि बाबू एकर से पहले दोमे लोग विधायक बनले तोहनियों बनाए बात करे हैं तो तोहनी की बदलाव करे पर हमें एकदम हिसाब से बुझाई दे। सबसे पहला बात कि हमनी पढ़ल लिखल गिदर के चुनबो जकर में बुद्धि विवेक है, और दूसरा बात वो बेचेते ना वो घोटाला के आसानी से समझ सकल है कि IAS IPS के लिए की प्रकार घोटाला करा है। क्योंकि अभी 100 लाख तो आधा से ज्यादा अंगूठा छाप, हालांकि तो तक पढ़लो बात बेकार हो, आधा से ज्यादा अंगूठा छाप लेता तो अपनी के नियम पता ना है कि की नुकसान भेवा है। देख तोनी सब मोटा मोटी हमें बुझा पा रहे हैं जितना जन बैसल हा दादी के लिए भले नहीं पढ़ला लेकिन हमें तोहनी के बुझाए दो कि घोटाला के नियम में खासकर जितना 9वां 10वां 11वां 12वां में हमारे भाई बहन गिला तोहनी ध्यान से सुनिए। अभी सरकार में की भेलो जैसी नया सरकार अलै तोहनी ड्रेस के रंग की नियर भई गेलो ग्रीन भई गेलो, एकदम छोटे से छोटे किधर समझिए हमारी बात के एकदम मामूली इधर सब समझिए कि भाई ग्रीन भाई गए तो एकर में की नुकसान है, नुकसान बहुत बड़ा। यह खातिर थोड़े ढंग के नेता चुनिए। अच्छा एक बात बताओ, हमें आज के डेट में अगर कहबो आज हम काल अगर नियम बनेबै कि काल के बाद से सभी हाई स्कूल के जो ड्रेस है ओकर फुल पेंट पीला कर देबै, क्यों 2 दिन बाद ड्रेस किने पड़ते? पॉसिबल है? पॉसिबल है किने पड़ते नहीं किने पड़ते? यानी जो ग्रीन और व्हाइट के जो ड्रेस चल रहा है बताओ अगर सरकार घोषणा करते आज तो एक सप्ताह के भीतर ड्रेस किने पड़ते? कभी नहीं किने पड़ते। एकर मैंने की भेलै वो एक कंपनी से सेटिंग कर वो 6 महीना का टाइम दिलाए कि हम आपको 6 महीना का टाइम देते हैं, हम अपने राज्य में एक नियम बनाएंगे, उसमें ड्रेस का नीचे हरा करेंगे और ऊपर हरा और व्हाइट करेंगे। आप 6 महीना में ड्रेस बना के रखेगा, जैसे ही ड्रेस बन जाएगा हम 6 महीना बाद नियम बना देंगे। बुझ गला? यह घोटाला समझ में आई गलो? यह तो लगा पढ़ल लिखल के सोच। कोई हमें आज कह लेकिन गुलाबी फुल पैंट होना चाहिए इंटर वाला के, गुलाबी फुल पैंट के पीला है की, लेकिन अगर सरकार चाहे तो घोटाला करे वो 6 महीना के टाइम देता है और कोई कंपनी के कहता है कोई मिल से कहता है कि तो 6 महीना का टाइम दे लियो तो आज से लगभग मतलब इतना थान इतना मीटर में तो गुलाबी फुल पैंट बनाओ, जैसे पूरा में तो कहिए हम अगला दिन विधानसभा में नियम बनाए देवे कि आज के बाद स्कूल की ड्रेस चेंज। बुझला? यानी तो स्कूल के ड्रेस है ना हंसी और खुशी की बात नहीं लगो, एक में सरकार करोड़ों टका बेईमानी से कमाए तो जो ड्रेस चेंज करे एक दिन कहां पे तो हरा रंग कहां के पीला है की कौन ड्रेस पीला है? हार्डली ब्लू रंग के जींस, काला रंग के जींस, व्हाइट ग्रे, हर 4 गो 5 गो कलर के लोग बीच पीला, हरा रंग के क्या पीला दिखाओ तो। यानी सोच सकल है कि किस प्रकार घोटाला में हुआ है सकल मंत्री के जानकारी ना है, लेकिन बार बार कहलियो ढका छाप अंगूठा छाप के मंत्री लगो IS के रखने नक्सली करना चाहिए एक दे। এটা बहुत बड़ा घोटाला है। अब लॉजिकली समझ ले, यदि झारखंड में चूंकि सब पढ़ल लिखल लगे तोहनी बार बार सवाल करिए कि तोहनी नेता बनबे तो की करबे, बताओ। इतना इतना नेता हलो, एगो इतना बड़ा घोटाला के बते पड़लो तोरा, एगो हरा रंग ड्रेस के बदल गेलो, एकर में करोड़ों के घोटाला भेलो, तोरा के बते पड़लो। तो यह दिमाग गेला हमने की, अगर हमनी के मौका देबे तो ऐसा कितना कितना घोटाला उजागर करके बंद कर देबो जकर कोई ठिकाना ना। अब ऑटोमेटिक अब समझ ले, मोटा मोटी 5 लाख स्टूडेंट भाई गले, हमरा बुझाय ज्यादा 9 से लेके 10 और 12 में 5 लाख गले, 6 लाख, 4 लाख और 3 लाख, 7 लाख, यानी 10 लाख। मान के चल 9 से लेके 12 तक स्टूडेंट की संख्या है 10 लाख। एक स्टूडेंट में अगर 2 जोड़ी ड्रेस मान के चल हजारे इन्वेस्ट कर ले, 10 लाख के 1000 से गुना कर, 10 लाख में आप 3 को 0 8 कर, 1 को 0 8 कर भी तो 10 लाख भाई करो 1 करोड़, आर को 0 8 कर भी तो 10 करोड़, are को 0 8 कर भी तो 1 अरब। अब मोटा मोटी एक गवर्नमेंट 5 साल रहता है, यानी 5 बार सेशन चेंज रहता है, 1 के 5 से फिर गुना कर दी यानी 5 अरब टका। तोरा खाली कुर्तो पिन्हाई के, तोरा एगो ड्रेस पिन्हाई के 5 अरब सरकार में कमाई कर ले। ककरा मिललो? कंपनी के और सरकार के IS के। हमरा बुझाई मंत्री लग पतो नहीं इतना बड़ा घोटाला। ये अंगूठा छाप मंत्री गिला के पतो न है कि खाली ड्रेस बदलाए के 5 अरब टका कमाई ले। बुझी गला तोहनियो? बुझी गला ना दादी साहब? हाँ देख बताओ, पाकल पकल चूल वाला दादी के लगे बुझाई देलिए। यह खातिर हमने कोई हमनी के मौका दे कहीं गिला कोई माई के लाल में दम नहीं कि इतना सोचे पड़ता। तोरी एक तो सोचले नहीं पड़ते, एकर इतना बुद्धि कहाँ है? ई तो दिने सोचो कि कहाँ एगो स्कॉर्पियो के पैसा मिलते, कहाँ दूगो महल बनेबे, कहाँ दियो पत्नी के सेटलमेंट करबे, सब ने तो अगले सोचो। 2 गो 4 गो पत्नी हो, एगो के दिल्ली में फ्लैट देना, एगो के हरियाणा में देना हो, तो खाली ड्रेस से 5 अरब मोटा मोटी अनुमान। वो 5 अरब हमने बचाए सकल, 5 अरब हमने बचाए सकल। अरे जबरदस्त घोटाला। तोनी चबूतरा देखला, चबूतरा देखला तोर गाने बना लो एगो मामूली इतने बड़ा स्टेज चबूतरा में जाकर देखिए दाम लिखल तो कितना के रेट लो, कितना तो याद करना 2 लाख प्लस, 2,40,000 एक ले दला में करीब से देखल एगो चबूतरा के दाम हो 2,40,000। इतने बड़ा जितना में हमने बैठा लियो, हमने जितना में बैठा लियो चबूतरा के दाम हो 2,40,000। प्रधानमंत्री आवासीय कितना हो? 1,20,000। अरे थोड़ा सा दिमाग लगा ना भाई कि चबूतरा बने में खर्चा बताई कि 4 गो रूम बने में खर्चा बताई, थोड़ा सा दिमाग लगा ना भाई। अरे हमनी अपना सच कह लगल यो कि आने वाला दिन हमनी के लोग गोली मारे तो क्योंकि बात के कोई नेता अगर कह के तो अपना खोपड़ी है तो कहतो कैसे भाई? सिंपल बताओ ना, एगो चबूतरा बन रहा 2,40,000 ना दादा, 2,40,000 में एगो मामूली चबूतरा कितने ईटा लगते भाई? यहाँ से नीचे इतने इतने ऊंचा रहे ना, 2 फीट के चबूतरा कितना ईटा स्क्वायर फीट नाप ले, और घरवा ऊपर तक ढलाई प्लास्टर रंग बाथरूम अलग लेटरिन रूम अलग, मात्र 1,20,000। क्यों ना? घर पर्सनल लग, घर तो पर्सनल लग, चूंकि चबूतरा के पूछ तो नहीं, चबूतरा बनतो कहाँ ना कोनो फुटबॉल के मैदान में, कोनो जंगल के बीच में, साला के पूछे गेलो रे 2 लाख चाहे 3 लाख। इसी प्रकार के छोटा छोटा घोटाला में वो हो जकर में IAS IPS से लेके BDO CO से सब लेके संलिप्त रहो और मंत्री तो मौका धंधा के लिए पते नहीं। अब तोहनी के नुकसान कहाँ हो सके? दादी जाए लगले की अच्छा गिदार, अच्छा था गिदार, अच्छा बैस से जी रोड बैस से पार करिए दादी तो जाए लगले, लेकिन हंसे बड़ा अच्छा मुस्कान होता, ऐसे हंसते रही है। अब इतना मत लाजो दादी, हमें कौन मारतो भैंसुर लागे जो मुंह उन्हें घुरा के जाए। ठीक है जोन हाथ गोड़ लगाइयो, गोड़ लगाइयो बैठा। तोहनी कहाँ जाए लगला? वैसा वैसा हमनियो जावे रे भाई, माना है हमने लेट चाहिए, उठा कहते क्षमा चाहिए। अच्छा जे जे चूंकि अंधार काफी लेट से बैसल है, गलती हमने करे, जे जे बहराए खोजा बहराए ले, हमने यार ज्यादा समय नहीं लगे। नुनी जाए हो जाए की हाँ तो धीरे धीरे दो। आप सबके लय की मात्र इटा ठीक बात है। दादी तो जाए मन आओ बैसे मन आओ बस। अभी तोरो तोहनी को बारे दो चार को बात कहो। अरे छोड़ अभी हम बैठा ले जाना है। आज हम एक लड़ाई लगे ना है दादी। हाँ सुन तो सुन, ये लड़ाई केवल नौकरी चाकरी नहीं लगे, ये लड़ाई भाषा संस्कृति के नहीं लगे। काहे कि हमनी भाषा एगो कहावत है, जे मानुष एक भाषा हराए से मानुष एक दिशा हराए। सुनल कि ना? यानी ई लड़ाई मानव श्रृंखला भाषा के लेके भेल है, जकर में 4 लाख 5 लाख लोग तोहनियो गेल हला। अब कैसे कि भाषा हराए गेल, रास्ता कैसे हराते? देखो छोटा सा उदाहरण नहीं, अभी एगो दूगो लगन नहीं हते शायद। अभी देखिए अगर चौक पूरे का समय आवे, चौक पूरा नहीं दे, बिना चौक पूरा तो बिहार नहीं रहे। तो एक बात कहा कि चौक पूरे काम क्या करे है सकल तोहनी के की नियम है, हमरा दिया कुआटिंग करे करे कि ना। अब नौतन गिदर गिलाए दादी, नौतन गिदर गिलाए फुआ टिके आंटी कहते, मामी टिको आंटी, काकी टिको आंटी, फुआ टिको आंटी, आरो गिला को आंटी कहे। अब नौतन गिदर लगे जदि तो कहा मैं कि भाई जो बाबू चौक पूरे खातिर तो अपन फुआ के डाकी के लिए फुआ नहीं बोलो आंटी के। अब वो आंटी के लेके गेलो तो आंटी मने काकी भी देवत रहे, वो काकी टी के धरी के ले आनलो तो चौक पूरे काकी टी के देबी नहीं देबी, तो कहली नहीं दूसरका आंटी के लेके आओ। अब दूसरका आंटी यहाँ गेलो तो फिर मामी टी के ले आनलो, मामी टी चौक पुरतै नहीं पुरतै। लास्ट तोरा ओकरा बुझाए के है तो कि जंटी तर बापे बहिन लगो, जंटी के तो फुआ के है, फुफू के है, नाना के है, सैटी के लेके आओ। एकर माने की बुझली, एक तनी फुफू टी के एक तनी आंटी कह दिलिए गोटे रास्ता टी हराई गेल, हराई गेल ना। गीतटी है ना कि फुफू को भालो करी देवसी चौकटा पूरी आवत नूतन समधी बसते चौकवा चढ़ी है ना। तो सेटा लागो भाषा, अपन भाषा नहीं बचाई पारतो, जे मानुष अपन निजे संस्कृति नहीं बचाई पारतो वो मानुष ज्यादा दिन बाची के नहीं रहते, परदेसिया ने ओकरा गुलाम करी लेतो। सही खातिर तोहनी कर जिम्मेदारी लागो, चूंकि महिला वर्ग तोहनी लगे, मर्दाना खाटे ले बाहर जाओ, वो जैसी बाहर जाओ मेरे को तेरे को करे लगो, कोई घारे नहीं है। आने वाला पीढ़ी के तोरा बुझाए है तो कि हमार भाषा के मतलब की, हमार संस्कृति के मतलब की। ए दादी ढोल लागो की हमारा संस्कृति भी बहुत महान है। अच्छा दीदी तो अपन हाथ में एगो लहक मठिया पिंधल है ना, पिंधल है ना। हाँ संस्कृति के बात कर लिया, यहाँ जितना जितना दीदी गिलक, मौसी गिलक, मामी गिलक, काकी गिलक बिहार भई गेल हो, अपन हाथ में एगो लहक मठिया पिन्हल है, तनी एक बार गणाई के दिखाई देना। नहीं पिन्हल है, पिन्हल है लाज लागल। अच्छा एक बात कहा तो, एक बात ध्यान से सुना हमार कि कपार पे सुना दे। अभी यदि कोई नौतन मुनि टिक बिहार है तो ओकरा कपार पे सोना जीते जीते कि नहीं? कपार पे सोना, घचा पे सोना, गौर पे रूपा, नाक तार कान पे जगह ना है तो छेड़ी के सोना दे देते है, जगह ना है तो छेड़ी के सोना देता है। तो भाई हाथ पे कहानी दिए पारले कि ओकर कंजूस लगले की कि कार्यकार लोहा दे देले। एकर माने की क्योंकि हमें की कहलियो भाषा के बचाना हो, जमीन के भी बचाना हो, नौकरी भी बचाना हो, और अपन जो संस्कृति लगाए सेटा को बचाना हो। तेकर माने की लगे सिंपल सा याद करा सबे, खासकर महिला गिलाए, माय मौसी दीदी गिलाए, जकर जकर बियाह भई गेला तोहनी जखन अपन बापे घरे साजल हला तखन सब मिली गेलो, सोना दे देलो, नूतन लुगा दे देलो, नूतन सैंडल दे देलो, नूतन कपड़ा लता सब मिली गेलो, सोना मिली गेलो, चांदी मिली गेलो, रूपा हीरा मोती सब मिली गेलो, सब बापे करे अन्नाय मिली गेलो। लेकिन तोरा लोहाटी कखन मिलतो जखन तय पहली बार ससुर घरे गोड़ पार करके अपन अंगना के लाभ दो, नियम लगे ना। तो भाई एकर माने की लगे, एकर माने सीधा साधा एगो छोटा मोटा मठिया टिक कितना सुंदर संदेश है। एकर मतलब सीधा सा मतलब लगो कि तोरा तोर ससुर घरे लोग के नहीं, चाहे तोर सास रहो, तोर पति रहो, तोर ससुर रहो, तोर देवर रहो, तोरा एगो लोहा मठिया की दई की को कि तोरा जहन आज आन लियो अपन परिवार में, एकर मतलब तोरा लिपस्टिक पाउडर काजल करे खातिर नया न लायो, कोई हमार परिवार के सदस्य बनले और तोर हाथ में दुनिया के सबसे भारी सामान लोहा दे, लोहा माने की दुनिया के सबसे भारी सामान, आज के बाद तोर हाथ में लोहा पिन्हाई के आन लियो, एकर मतलब ये पूरा परिवार का भार तोरा लिया कहो, कहीं लोहा माने सबसे भारी सामान। यानी तुमनी जे बिहा भई के है और जे लोहा तोरा पिन्हाई देलो, इटा के मतलब लगो तू परिवार का भार लिए तो नहीं। ताकि मरद बेटा परिवार से नहीं रहतो, मरद बेटा परिवार से नहीं रहतो। ओ गिदर पुत्रु जन्मलो, बड़ो भेलो, कमाए बाहर चली गेलो, परिवार का भार एगो स्त्री ले। सही खातिर तोर हाथ में लोहा मठिया देला हो कि परिवार का भार लेके रखे हो। जकरा मजाक लागो हो, तनी दादी गेला दू चार गो हो कमर तर छुई के देखी ना, चाबी गेला मिली जा, चाबी गेला मिलतो ना। अभी सुना ना, दादू कमर में चाबी पाइला, दादू कमर में चाबी पाइला नहीं ना, दादी कमर में चाबी पाइला। चेक करी के देखिया की लगे कर माने भार। अच्छा हिंदे बेटी छोड़ ला तखन बिहार में तो हाथ में कर रखे रखो, गाजर लपाटा रखिया ना रखिया। तो भाई अभी नूतन नूतन बहन के लाइनों में चला तो इंस्टाग्राम पे चलो आप तो मानी के चल, नूतन नूतन बहन ला तो अच्छा करता है कि बात बनाए कार्यकार अब रखी भी कहा दे चलाए, यदि देखे हलाए ते वो बेस बंदूक चिंतलाए हमें डिजाइन से फुटानी के लिए फोटो खींचे के इंस्टा में स्टोरी लगे थे। कजरठी कहा चले भाई ए नूनी सब तो मन में सवाल आओ कि नहीं कि दिए के हलाए ते वो बेस चाकू दे चलाए कि हम ऐसे करके फोटो खींचे तलिए और फोटो सेंड कर तलिए। भाई कजरठी कहा चले यदि देखे में भी सुंदर नहीं दिखाई बल्कि डुबाई के रखने के बाद कजरठी के माने लगो नीचू कजरठी, ऊपर में कजरठी और बीचे बीचे काजल। काजल माने करिया, करिया मतलब कि वो दुनिया का सबसे बड़ा बदनामी चीज है हमने करिया कही कि भाई हमारे परिवार में कालिक लगाए दिया, कालिक माने करिया, यानी दुनिया के सबसे बड़ा बदनामी जो लगाए दाग धब्बा बदनामी से तक हमने कही है करिया। तो करिया माने काजल। तो एकर मतलब की लगे कि एगो कजरठी नीचू नीचे करिया ऊपरे फिर कजरठी, एकर मतलब लड़की के संदेश है अगर माया बापे ओकरा बुझाए के तोर हाथे कजरठी डलियो, यानी एकर मतलब एक खिलौना नहीं लगो, एकर में एगो संदेश हो। एकर संदेश एकाई लगो कि तोर जन परिवार कहीं जाबे जैसन कजरठी के एगो नीचू एगो ऊपरे और बीचे बीचे करिया दागटा, तैसने अगर परिवार के कोनो करिया दाग लगतो माने कोनो बदनामी भेतो तो तोर माथे लगतो। मरद बेटे दाग नहीं लगेगो, मरद बेटे कभी दाग नहीं लगे, यानी माये हमरा सिखाए के ढगलै कि कजरठी के मतलब लगो तोर ससुर घाट चाहे कोनो दाग लगतो बदनामी भेतो तो तोर माथे दोष लगतो। तो जैसे कजरठी टी नीचू यार ऊपरे और बीचे बीचे करिया दागटा सैन्य तोर जिम्मा हो तो पूरा परिवार का दाग जब लगता है वो अंगना से बाहर नहीं जाएगा। जैसे कजरठी टी दाग तक लुकाई के रखल है वो परिवार का दाग बाहर नहीं। तो कितना सुंदर संदेश है, लेकिन अभी तो हमें उल्टा खुद गेला है थारी मांजे ले और थारी मांगते मांगते अपन पड़ोसी लगे डाकी के लो सुन लो सुन सुन सुन, तो हमें खुदे नहीं एगे सुन के सुन सुन। आज ना हमर जे गोतनिया है ना एक नंबर छान करी कोई खुद जाके तोर माया तोरा कजरठी देके भेजला कि कजरठी माने लगा बदनामी के ढांकी के रखना, और तय खुदे जगह बांधे घाटे थारी मांगे हैं और कह दे लो सुन सुन हमार गोतनिया छान करी। तो हमारा नियम कितना सुंदर है मुझे पाला। आप तनी तोनी बात नहीं करो, तोनी के पैसा खातिर क्या कर रहे अब उठी के ना जाए ना तो बहुत इंपॉर्टेंट बात करबो हम लोग, बात करबो तोनी कुछ लिए उठ के जाना होगा देखना हम लोग थोड़ा जाना जाना तो चल जाना, जाना तो बसी करा। अभी नियम कानून के बात करते हैं। तो आज मोटा मोटी 2024 सामने हो, जितना भी हमारे भाई साहब जितना भी हमारे बंधु साहब एक बात सीधा जान ले, आज यहाँ जितना लोग पैसा रहा सभी का अपन अपन आस्था है, कोकरो मंदिर में कोकरो मस्जिद में कोकरो चर्च में कोकरो गुरुद्वारा में और कोकरो सारे गाछे सारे गाछे कर सबके अपन अपन आस्था है। लेकिन एक बात जानी ले, भारत एक लोकतांत्रिक देश लग, लोकतांत्रिक बुझाना यानी भारत देश की अगर समस्या के समाधान है तो कि देश के सर्वोच्च मंदिर जकरा हमने संसद कहे हैं कहां से समाधान। हम सभी रास्ता का सम्मान करेंगे लेकिन समस्या के समाधान कहां से भेटो? संसद से। समस्या के समाधान कहां से भेटो? विधानसभा से भेटो। और यदि हुआ बोका या लड़का गिला के भेजबी, नॉन मैट्रिक गिला के भेजबी, पढ़ल लिखल ना हो, गाजर के मुरा और मुरा के गाजर कहो और कहीं कहमे हमार भला नहीं तो विकास बताए नहीं ना। सही खतरे एक लाइन। कि जगे देश का जवा किसान, पढ़ा लिखा युवा प्रत्याशी समाज की मांग। पढ़ा लिखा, पढ़ल लिखल नेता प्लस हिम्मत वाला, जे हिम्मत कर सकल है, जे जाय के कंपनी के मुंह में कह सकल है, गरियाय सकल है आगू दरवाजा से, नहीं कि तोर विधायक के पीछू दरवाजा से किसी लिए वाला हिम्मत वाला चाहिए। तो सही खातिर सबसे पहला बदलाव लोकसभा से। और एक बात हमरा समझ में ना आवा है कि लोकसभा में पान खाए फुर्सत न है, सही लोगवा के 3 बेर 4 बेर एमपी बनाए जाते। और हमार भाई कहो के रे भाई हमने तो कोनो है नहीं रहो, कहां से तो तोर हिया वेदांता, तोर हिया इलेक्ट्रो स्टील, तोर हिया बीएसएल, तोर हिया कोयला के खदान। यदि एक दिन खाली संसद में जाके कहते आपकी मिनरल पॉलिसी क्या है, एक दिन पीएम सिंह रहे से जब भी सांसद रहे, एक दिन जाके कहते स्पीकर के सामने कि झारखंड एक खनिज संपदा का राज्य है और आपकी माइनिंग पॉलिसी क्या है, आपकी मिनरल पॉलिसी क्या है, क्योंकि हम 40% खनिज देते हैं, बदले में आप हमें क्या देते हैं? क्या जिंदगी भर हम देते रहे झरिया उजाड़ के, भौरा उजाड़ के, जमा डबा उजाड़ के, भूतगड़िया उजाड़ के, अड़लगड़िया कुटकी केंदुआ उजाड़ के हम आपको देते रहे, आप बदले में हमको क्या दिए, आपके पास पॉलिसी क्या है? लेकिन चूंकि अपने का मतलब ना हो, एक पॉलिसी पूरा राज्य के और खासकर उस जन क्षेत्र के लगाए उस क्षेत्र के कल्याण में। आज हम यहाँ इतना इतना सेक्टर है, इतना इतना विभाग है, इतना इतना कंपनी, इतना इतना फैक्ट्री है, इतना इतना कोयला खदान है कि झारखंड को छोड़ खाली ईमानदारी से यदि अगर ढंग से ओकर सामान वितरण भेलै, हमरा पूरे आधा बंगाल आधा बिहार के लोग के कभी आओ यहाँ खो इतना टका, लेकिन पैसा कहाँ जाओ? 2-4 चंद मुट्ठी माफिया, 4 चंद माफिया है, चंद माफिया है, चंद कॉर्पोरेट से हमने सारा पैसा चल जाए और हमने के और हमने वोट दे इंडिया पाकिस्तान के नाम। तो जो इंडिया पाकिस्तान कहते रहो, चाहे वो पॉलिटिक्स बनाए के सुनते रहो, देख देशभक्ति करे खातिर पता हो आज एक बहुत बड़ा सवाल करे तो कि 2024 के चुनाव अपनी देशभक्ति के नाम पे लड़ते हो कि तुम गद्दार है कि देशभक्त है? देशभक्ति केवल और केवल लोअर क्लास, मिडिल क्लास और जो वर्किंग क्लास हो ओकरे खातिर हो। एक भी इतना बड़ा बड़ा सेठ हो कहीं तो पर कहेगा बेटा आर्मी में जरे खुला चैलेंज। आज थोड़ा समझे तो जब रोटी के बारे में रोटी के वहां देशभक्ति के बात कर, अरे कौन देशभक्ति भाई? किसान से बड़ा देशभक्त के हो कि अपन हाड़ मांस गलाए के अनाज उगा है, इस बात से थोड़ा उभरे हो तो जो इतना बड़ा बड़ा सेठ है, चंदन क्यारी में हो, बोकारो में हो, बड़ा बड़ा दुकान हो, बड़ा बड़ा बिल्डिंग हो, यह बात दिखाओ जो 4th grade जितना हमने जनरल जीडी के हैं, जीडी एसएससी में आईटीबीपी हो, असम राइफल्स हो, सीआईएसएफ हो, बीएसएफ हो, एसएसबी हो, आर्मी हो, कोई भी ये वो सेठ के बेटे दिखाओ जो जीडी की नौकरी करो कि रे देशभक्ति रे, कोई देशभक्ति नहीं मेरे भैया। रोटी रोटी सबसे पहला रोटी रे। देशभक्ति केवल मिडिल क्लास फैमिली, देशभक्ति वर्किंग क्लास, देशभक्ति फार्मिंग क्लास, देशभक्ति लोअर क्लास। एक भी हाई सोसाइटी जे मेंटेन करो और सब सुनिए कभी बैठिए, अगर इतना ही रहता नीरव मोदी, मेहुल चौकसी, विजय माल्या, कितना नाम लेबै देश छोड़ के नहीं भाग कर। कौन सा देशभक्ति? पिछला 10 साल में 61,000 आंकड़ा के साथ कहो 61,000 अरबपति देश छोड़ दिले। कौन सा देशभक्ति रे? जैसे पैसा हुआ है बड़का देश और देशभक्ति। देशभक्ति केवल और केवल हमारा तौर जैसन खातिर हो। सही खातिर 24 के चुनाव कोई देशभक्ति में ना है। देश से हमरा भी प्रेम है। अरे आवे दिन कौन आतंकवादी हुआ है कोई कह दिया अपन फौज राख गारे हमें छोटा के पार कर दे। वोट रोजगार पे, वोट शिक्षा पे, वोट स्वास्थ्य पे, हाँ वोट रक्षा पे भी देना चाहिए, बिल्कुल देशभक्ति। लेकिन जे देशभक्ति अभी फिलहाल केंद्र के सरकार प्रेजेंट कर रहा हो ये देशभक्ति नहीं लगे। ये देशभक्ति माने के अगर मोदी के गौड़ लागले तो देशभक्त। अरे भाई एक से पहले भी देश के प्रधानमंत्री हले, 1962 में जब चाइना से भारत युद्ध हार गए, पंडित जवाहरलाल नेहरू भारत के पहला प्रधानमंत्री, कांग्रेस पार्टी, ओकरे पार्टी राज्यसभा सांसद, नाम सुना रामधारी सिंह दिनकर, राष्ट्र कवि, वो एक लाइन कहला पंडित जवाहरलाल नेहरू।